न्यूज़ 18 दी खास रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे रामा कॉलोनी च लेई आए आं। अज्ज साढ़े कन्नै ओह् शख्स न जि'नें साढ़े अखनूर दा नांऽ रोशन कीता ऐ। जी हां, अमित शर्मा होर, जि'नें बॉडी बिल्डिंग च साढ़े अखनूर दा नांऽ रोशन कीता, अज्ज ओह् साढ़े कन्नै न। उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां तुसें अखनूर दा नांऽ रोशन कीता बॉडी बिल्डिंग च, जी सर। केह् आखना चाह्गे तुस? नमस्कार सर, मेरा नांऽ अमित शर्मा, में अखनूर दा रैह्ने आह्ला। ते में 2016 तो बॉडी बिल्डिंग कर रहा, जिम कर रहा, वर्कआउट कर रहा। पैह्ले नैचुरल बॉडी बिल्डिंग शो जेह्ड़ा अपना 10 ते 11 गी दिल्ली च होएआ, world natural body building festival. ते एह्दे च में कंपीट कीता सर। एह्दे च मेरा बॉडी बिल्डिंग सिल्वर ते क्लासिक फिजिक च सिल्वर आया नैचुरल बॉडी बिल्डिंग च। एह्दे च साढ़ा 9 तारीख नू डोप टैस्ट होएआ, डोप टैस्ट और वेइंग। ते में 2016 तो बॉडी बिल्डिंग कर रहा। पैह्ले में जम्मू कंपीट कीता 2018, 19 ते 21। मेरे तिन्न गोल्ड जम्मू च न, इक ब्राउंज ते इक सिल्वर ऐ। ते ओही 7 प्लस साल हो गए सर वर्कआउट करदे न। एह् जेह्ड़ा प्रोग्राम सर कुत्थै होआ हा? सर, एह् दिल्ली च होआ हा, प्रगति मैदान च। जी। ऑल ओवर इंडिया ते वर्ल्ड दे एथलीट आए दे हे। किन्ने गै लोक उत्थै आए दे हे कंपटीशन दे? सर, मैक्सिमम मेरी कैटेगरी च, जेह्ड़ी बॉडी बिल्डिंग कैटेगरी ही, 40 प्लस एथलीट हे ऑल ओवर इंडिया ते वर्ल्ड दे। जी। ते क्लासिक फिजिक च 40 प्लस हे। जम्मू दे किन्ने गै लोक हे? जम्मू कश्मीर दे सर, मेरे कैटेगरी च तिन्न चार मुड़े हे। जी। जेल्लै सर तुस स्टेज उप्पर चढ़े, परफार्म करने लगे, जी, कनेहा मसूस होआ दा हा? सर, बहुत ही प्राउड फील हो रहा है और मज़ा आ रहा है कि मैं 7 साल हो गए मैं वर्कआउट करदे ते मैं अपने फिजिक परफार्म कर रहा हा नैचुरली, नैचुरल स्टेज ते, जित्थै कोई एनहांस बॉडी बिल्डर नेईं ही, सब डोप टैस्ट करा के ते कंपीट होया, कंपटीशन होया। जी जी। बॉडी बिल्डिंग दी जेह्ड़ी तुस त्यारी करा दे ओ, एह्दे कन्नै कन्नै होर बी केह् करदे ओ तुस? सर, मैं इन एजुकेशन, मेरी बीएससी हो गई है जीजीएम साइंस कॉलेज तो, ते मेरी बीपीएड इसी last month BPEd fourth semester दे एग्ज़ाम होए न। जी। जी। एह्दे बाद तुसें केह् सोचेआ, केह् करना? सर, एह् प्रोफेशनली ते बॉडी बिल्डिंग ही लाइन ऐ, अग्गें अपना देश, अपनी कंट्री, अपनी स्टेट दा नांऽ रोशन करेंगे होर बड्डी स्टेज ते जाके। जेह्ड़े युवा न, उ'नेंगी केह् मैसेज देना चांह्गे ओ? सर, युवा नू यही मैसेज है कि नशे पत्ते तो दूर रहो, गलत कम्म तो दूर रहो, अपने मम्मी पापा दा नांऽ रोशन करो। अपना जिस प्रोफेशन च तुस शैल करी सकदे ओ, जेह्ड़ा तुं'दा प्रोफेशन ऐ, ओह्दे च अपना 100% देओ ते वर्क हार्ड करो ते नाम रोशन करो, नशे तो दूर रहो। साढ़े कन्नै इं'दी माता न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। तुं'दे बच्चे ने अज्ज साढ़े अखनूर दा नांऽ रोशन कीता ऐ, किन्नी ज़्यादा खुशी मसूस होआ दी होर केह् आखना चाह्गे ओ? में एह्दी मम्मी बोला दी आं। एह्दे च असेंगी बड़ी खुशी फील ऐ होर इ'यै सोचने आं कि जि'यां साढ़ा बच्चा अग्गें बधा दा ऐ ते अग्गें सारें दे बच्चे इ'यां अग्गें बधने चाहिदे। होर इ'यां गै मेह्नत, जि'यां इ'नें दिन रात मेह्नत कीती ऐ, इ'यां सारे बच्चे मेह्नत करन ते साढ़े देश दा नांऽ रोशन होई सकदा ऐ। ते इसी असें अग्गें, जि'यां एह् अपनी त्यारी करा दा हा, मतलब असें इसी कोई मना निं कीता ऐ। मतलब जि'यां एह् अपनी मेह्नत करदा रेहा ते इसी अस अग्गें सपोर्ट करदे रेह् आं। ते इ'यै सोचने आं कि जि'यां साढ़ा बच्चा अग्गें बधना चांह्दा ऐ, सारें दे बच्चे बधन। होर एह्दे बारे च जि'यां असेंगी खुशी ऐ, सारें गी खुशी होनी चाहिदी। में तुसें इक सोआल होर पुच्छना चाह्गा कि जि'यां तुसें अपने, कि'यां तुं'दे मन बिच आया कि हून मी बॉडी बिल्डिंग, पढ़दे पढ़दे कि'यां तुं'दे मन च आया कि हून मी बॉडी बिल्डिंग करनी ऐ? जी सर, मेरी 2016 च 12th पास होई, ओह्दे बाद में जिम ज्वाइन कीती ही। थोह्ड़ा हैल्दी हा में ते मेरा वेट अप्रॉक्स 89, 90 हा। ते ओल्लै में जिम ज्वाइन कीती ही ते मेरा इक साल अंदर में बड़ी हार्ड वर्क कीता हा ते मैनू रिजल्ट मिलना स्टार्ट हो गए ही। ते 2018 च में फिर J&K compete कीता। ओह्दे च पैह्ला शो च मेरा ब्राउन हा। उत्थूं थोह्ड़ा जिसलै रिजल्ट मिलना स्टार्ट होई जान, फिर ना आटोमैटिकली बंदा ना उस लाइन च होई जंदा। फिर ओह्दे बाद में नैक्सट मंथ कंपीट कीता ते ओह्दे च मेरे गोल्ड आए। फिर दोबारा कंपीट कीता, गोल्ड, सिल्वर, इ'यां मेरे मैडल आंदे रेह्। ते फिजीक बी चेंज होंदी रेही ते फिर एह्दे च इंटरस्ट होई गेआ सर। घरै आह्लें कदें निं आखेआ कि एह् केह्ड़े कम्मै पेई गेआ? नेईं सर, शुरू च होंदा हा, पर फिर जिसलै घरै आह्लें गी लग्गेआ पता कि एह् लाइन ठीक ऐ जां स्हेई करा दा, मैडल आ दे न ओह्दे च सर, फिर घरै आह्लें पूरी सपोर्ट रेही करदी। हून तुस आखिर च लोकें गी केह् आखना चाह्गे ओ? सर, लोकें गी इ'यै आखना कि हार्ड वर्क करो। जेह्ड़े अजकल नशे नुशे करा दे न लोक, मुड़े, एह्दे कोला थोह्ड़ा दूर र'वो ते जिम बी मुड़े जंदे न, ओह्दे च बी जेह्ड़ा स्टीराइड बगैरा यूज़ करदे न, ओह्दे कोला शैल तुस अपना नैचुरल डाइट रक्खो, नैचुरल वर्कआउट करो अच्छा, ते नैचुरल रहो हमेशा। जी। जी। जि'यां कि इं'दा आखना हा कि में बच्चें दी ते लोकें दी एह् मैसेज देना चाह्न्नां कि नशे कोला दूर र'वो, क्योंकि नशा गै इक ऐसी चीज़ ऐ जेह्ड़े साढ़े देश गी ते खोखला करदा करदा, कन्नै इंसान जेह्ड़ा नशा करदा ऐ, अपने आप गी बी खोखला करदा ऐ। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै अस कठुए दे जम्मू पठानकोट राश्ट्री राजमार्ग पर आं। तस्वीरें च में तुसें दस्सना चाहां कि नैशनल हाईवे और जंगलोट मोड़ इलाका ऐ। इत्थै तुस दिक्खा करदे ओ कि सन्नाटा लगभग जेह्ड़ा पसरे दा, इक्का दुक्का लोक ते इक्का दुक्का वाहन ऐ जेह्ड़े इस गर्मी दे 40-45 डिग्री टैम्परेचर दे बिच बड़े घट्ट लोक बाह्र आ करदे न। में तुसेंगी दस्सना चाहां कि इत्थै कुछ नौजवान जेह्ड़े तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ, इत्थै खड़ोते दे न और एह् नौजवान जेह्ड़े न इसलै जेह्ड़ी संस्था ऐ समथिंग फॉर ह्यूमैनिटी, एह्दे जेह्ड़े एह् सदस्य न और अज्ज एह् सड़कें उतरे। तुसेंगी में तस्वीरें दस्सना चाहां कि एह् टब जेह्ड़े न सड़क कनारे ला करदे न, पूरे शैह्र च इ'नें जेह्ड़े टब लाए न, क्योंकि तुसेंगी पता कि गर्मी दा मौसम जि'यां आंदा ऐ ते जेह्ड़े प्राकृतिक स्रोत न, जेह्ड़े पानी दे होन चाहे नलके होन, ओह् बी सुक्कन लगी पौंदे न ते जेह्ड़े मवेशी, जेह्ड़े बेसहारा जानवर होंदे, उ'नेंगी बड़ी दिक्कत आंदी ऐ। समाज आस्तै कम्म करा करदे न और जेह्ड़े टब ला करदे न, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् जरूरत पेई और केह् अहम रोल जेह्ड़ा इ'नें टब्बें दा इं'दे बिच रौह्ना ऐ। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम अश्विनी कुमार ऐ। में निवासी कालीबड़ी, कठुआ, वार्ड नंबर 16 दा। ते अस दिक्खा दे हे भई सर होर बड़े ही सोशली कम्म करा दे लगातार, कि 5-7 सालें दा, मतलब, लगातार बड़े ही सोशली कम्म करा दे आ। जि'यां इ'नें यूनाइटेड कठुआ दी टीम दे बिच बी इक बड़ा शैल मैसेज अच्छा दित्ता हा, लोकें दी बड़ी हैल्प कीती ही। ते हून अस दिक्खा दे हे भई इत्थै बी सर होर एह् टप्प टुप्प लगा दे हे, ते बिच असें दिक्खेआ भई चलो, बड़ी अच्छी सोच ऐ सर हुंदी कि जेह्ड़े आवारा पशु जेह्ड़े साढ़े इद्धर उद्धर फिरदे आ, उ'नें बचैरा कोई पानी आह्ला बी निं पुछदे, कोई किस आह्ला बी निं पुछदे। ओह् आवारा पशु ऐ, बास्तै बी इ'नें दिक्खो केड्डा बड्डा योगदान कीता ऐ। अस, मतलब, बड़ा बड़ा इं'दा बी थैंक्सफुल करने आं। ते चलो, अस लोकल बी अपने तौर पर बी एह् करगे कि अपना जेह्ड़ा पानी जेह्ड़ा साढ़ा गंदा होग, अस इ'नेंगी, मतलब, वेस्ट करियै नमां पानी रोज फ्रैश एह्दे बिच रक्खने दी कोशश करा 'रगे। बिल्कुल, अश्विनी होर एह् स्थानीय निवासी न, इ'नें बी नरेंद्र होरें दी टीम गी जिसलै दिक्खेआ टब लांदे, इ'नें बी बड़ा अच्छा सनेहा दित्ता ऐ कि कुतै ना कुतै एह् ते अपना कम्म करा करदे न, लेकिन इं'दे पर बी इन्ना प्रभाव इस चीज़ दा इंपैक्ट पेआ कि एह् हून आखा दे न कि साढ़े बी नौजवान जेह्ड़े कालीबड़ी जंगलोट मोड़ दे न, उ'नें बी एह् टब रोजाना साफ करियै ते नमां पानी इं'दे बिच पाना ऐ। कुतै ना कुतै इक सिक्ख जेह्ड़ी ऐ, इ'नें बी इं'दे नरेंद्र सिंह हुंदे कोला लेई ऐ। नरेंद्र होरें पुच्छना ऐ कि केह् जरूरत बनी और कुत्थों इं'दे कोल एह् आइडिया जेह्ड़ा इस तरह दा आया। जी नरेंद्र। एह् ऐसा कम्म ऐ, इक सिंगल बंदे आस्तै पासिबल निं होंदा, इक टीम वर्क होंदा। जि'यां लास्ट टाइम यूनाइटेड कठुआ लाकडाउन च अपना कम्म कीता हा, मेरे पराने वर्कर न बेचारे मुड़े, ओह्दे तैह्त जि'यां जि'यां सोसाइटी च प्राब्लम आंदी गेइयां, जि'यां बेसहारा जेह्ड़े साढ़े पशु न बेचारे, आए दिन तुस दिखदे ओ रोड च एक्सीडेंट होंदे न गर्मी कारण, कुछ कारण उ'नेंगी पानी पीने आस्तै बेचारे कदें इद्धर दौड़दे, कदें उद्धर दौड़दे, उ'नेंगी पानी निं मिली पांदा, जेह्दे कारण बेचारे एक्सीडेंट होइयै अपनी जान जेह्ड़ी ऐ गुआई ओड़दे न। गर्मी बधी जा दी ऐ, जित्थै इक इंसान दुखी ऐ, गर्मी कोला परेशान ऐ, एह् बेचारे बेसहारा बी बहुत ज़्यादा परेशान न, बोली नेईं सकदे, गलाई नेईं सकदे, पर परेशान एह् बी हैन बेचारे। शैह्र दे कुत्थै कुत्थै तुसें लाए न एह् टब? शैह्र जम्वाल साहब, अभी कठुआ तो लेइयै, अपना कालीबड़ तो लेइयै बाजार, ते बाजारों लेइयै हट्टी मोड़ तक, जित्थै जित्थै सानूं पता कि बेचारे आइयै खड़ोंदे साढ़े बेसहारा, उं'दे आस्तै लाए न, ताकि बेचारे साफ पानी पी सकन। बाकी इ'नें लोकल लोकें दा इ'यै योगदान ऐ, साढ़े आस्तै इ'यै योगदान ऐ कि इसी साफ करदे रौह्न, गंदगी निं पौन देन, क्योंकि गर्मी दा मौसम ऐ, मच्छर मक्खी कोई बिच पेई सकदा। पानी पीने कन्नै साढ़े जेह्ड़े जानवर बेचारे कोई बमार निं होए, कुछ निं होए। लोक अपना करा दे बी हैन, तुसीं दिक्खेआ होना शहीदी चौंक मलागर होरें उत्थै दो लाए दे न, डेली रूटीन वाइज उसी साफ करदे न। ते इ'यां मेरे भ्राऽ एह् बी हैन, आखा दे इ'नें जिम्मेवारी दित्ती ऐ इ'नेंगी, साढ़े कन्नै लग्गे दे, साढ़े कन्नै तुसीं दिक्खेआ हा, साढ़े वॉलंटियर्स कुड़ियां न बेचारियां चार पंज कल लग्गी दियां, अजें पराने साफ करा दे हे ते साफ करी जेह्ड़ा फट्टी गेदा उसी नमें ला दे हे। बार बार शैह्र वासियें अपील रौह्ग, एह् ड्रिंकिंग वाटर ऐ, तुसीं दिक्खो पूरा असें नंदी बनाए दा ही, नंदी बनाए दा, एह्दा मतलब ऐ कि एह् उं'दे आस्तै उप्पर लिखे दा बी ऐ ही ड्रिंकिंग वाटर, ड्रिंकिंग वाटर उसी डोगरी बोलदे न पीने आह्ला पानी। नरेंद्र जी, गल्ल पुच्छां, असें दिक्खेआ कि बड़े सारे टुट्टी गेदे, कूड़ा लोकें सुट्टे दा, केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा लोकें गी? कि साफ साफ पता होना चाहिदा, जेह्ड़े म्युनिसिपैलिटी ने लाए दे न कूड़ा पाने आस्तै, लोहे दे, ओह्दे लिखे दा यूज मी डस्टबिन, जिस बी लिखे दा। एह्दे बिच जि'यां साफ साफ लिखे दा, नंदी बनाए दा लिखे दा ना ड्रिंकिंग वाटर, एह् सिर्फ जानवर आस्तै न, जानवर आस्तै। जे पानी निं पाई सकदे, नेईं पाओ, बट हत्थ जोड़ी तुहानू सारें गी बेनती ऐ, एह्दे च गंद निं पाएओ, क्योंकि एह् बेचारे, एह् सनातन धर्म च अगर सब तों बड्डा सानूं नुकसान अगर होग नी, ओह् सानूं इ'नें बेसहारा कारण होना। अस इं'दी बेकदरी करने, जिन्ने तक गाईं थल्लै दुद्ध ऐ, अस ओह्दी कदर करने, जिसलै दुद्ध निं, उसी बाह्र कड्ढी ओड़ने। शैह्र वासी जेह्ड़े साढ़े लोकल पिंड वासी न, बार बार एह् अपील ऐ, अपने जानवर जेह्ड़े आ, कि अगर दुद्ध नेईं देई सकदे, गौशाला कन्नै संपर्क करो, उत्थै रक्खो, बाह्र निं छड्डे करो। इस चीज सानूं आने टाइम बड़ा नुकसान होना ऐ। पक्षियें आस्तै बी लाना चाहिदा। पक्षियें आस्तै जम्वाल साहब, असें लास्ट टाइम बी लाए हे पक्षियें। एक्चुअली लोक ना उ'नेंगी रिफिल करना मुश्कल होंदा उ'नेंगी। लोक लान अपने घरें, केह् आखदे ओ? लोकें बिल्कुल, लोकें में बार-बार अपील करना कि अपने घरै बाह्र कोई खुरली जि'नें बनाई दी, खुरली साफ करान, ब्लीचिंग पाउडर पाई साफ करन। लास्ट टाइम असें पक्षियें आस्तै लाए हे, होर विद इन अ वीक असें दित्ते आर्डर बनाने आस्तै, लागे ओह् बी, पर उं'दा केह्, उं'दी केयर बड़ी जैदा करनी पौंदी, दवार डिग्गी जंदे, कुछ होई जंदे, मिट्टी दे होंदे ना, इस कारण होई जंदे। दिक्खो तुसी, पराने टब्ब असें लास्ट टाइम लाए हे 24, अज्ज लब्भन आए ते सिर्फ अट्ठ ही लब्भे, बाकी कोई लेई गेआ। हून किन्ने लाए न शैह्र च? इस टाइम लाए 26 टब्ब लाए न पराने पाइयै। लोकां गी असें बार-बार इ'यै अपील ऐ कि एह् भैया इसी पानी पाने दी चीज ऐ, इसी निं चुक्को करो। चोरां अग्गें बी इक हत्थ जोड़ी बेनती ऐ, इस चीज दा ध्यान रक्खेआ करो, एह् चीजां बड़ी मुश्कल कन्नै बनदियां न। पाई-पाई करियै लोकां कोलों कलैक्शन करनी पौंदी ऐ, अपने जेह्ड़े खास बंदे न, क्योंकि अस डोनेशन लैंदे निं। जेह्ड़े अपने बड़े-बड़े खास बंदे न, अपने क्लासमेट होई गे, अपने जमाती होई गे, उं'दे कोल माड़ा-मोटा लेइयै अस जेह्ड़ा उद्यम ऐ करने होन्ने, इसी उद्यम गी समझा करो। एह् चीजां सोसाइटी दी असैट्स होंदियां न। बिल्कुल, नरेंद्र सिंह होर हे सोशल वर्कर, इ'नें बी साफ आखेआ, तौर पर आखी ओड़ेआ कि इस नोबल काज आस्तै लोकें बी अग्गें आना चाहिदा और मवेशी जेह्ड़े बेसहारा न, ओह् कुतै ना कुतै नैशनल हाईवे होई जां चौक चराहें च उ'नेंगी जेह्ड़ा पानी नेईं उपलब्ध होंदा, ओह्दे आस्तै इ'नें अज्ज टब लाए न और शैह्र च 26 टब इसलै तक्कर इ'नें लाई ओड़े। और इ'नें एह् बी आखेआ कि जि'यां गर्मियें दा मौसम ऐ, पक्षी जेह्ड़े न, ओह् बी कुतै ना कुतै पानी नेईं मिलदा। इ'यां तुसें पैह्लें बी सनाया कि पानी दे स्रोत जेह्ड़े न, ओह् बड़े सुक्की जंदे न, इ'नें दिनें च पानी बड़ा घटी जंदा और लोकें गी, समाज गी अग्गें आइयै जेह्ड़ा इन बेसहारा पक्षी ते जानवरें दी जेह्ड़ी मदद आस्तै नेह् टब और पानी दे जेह्ड़े कुतै ना कुतै बॉल जां जेह्ड़ी दीवारें पर रक्खने चाहिदे बर्तन, तां कि पक्षी ते जेह्ड़े मवेशी जेह्ड़े न, पानी पी। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। जि'यां कि तुहानू पता ऐ कि सांबा जिले बिच दो बड्डे जेह्ड़े ऐतिहासिक मेले न, ओह् होने जा करदे। ते अगर 22 तरीक दी गल्ल करचै ते बाबा चमलियाल दा मेला जेह्ड़ा सांबा सैक्टर दे इंटरनेशनल बार्डर उप्पर लग्गने जा करदा, और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते बाबा सिद्ध गौरिया दा जेह्ड़ा इक हफ्ता मेला लगातार चलदा, और 2 तरीक शुरू होने जा करदा जुलाई म्हीने दे, और 3 तरीक अगर गल्ल करचै ते बड़ा गै बड्डा जेह्ड़ा दंगल जेह्ड़ा ओह् कीते जंदा। और समिति दी बक्खी दा त्यारियें दा जायजा जेह्ड़ा लैता, ओह् असें थुआढ़े अग्गें रिपोर्ट कीती। जिला प्रशासन दी बक्खी दा खासकर जिले दे बिच बड़े बड्डे दो मेले जेह्ड़े मन्ने जंदे न, इं'दे च केह् कार्रवाई कीती गेदी ऐ और केह्ड़े स्हाबै दी व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेदी ऐ शरधालु ताईं, साढ़े कन्नै गल्लबात करने ताईं डिप्टी कमिशनर सांबा अभिषेक शर्मा होर बने दे न। प्रशासन दी बक्खी दा केह् कुछ इंतजाम ऐ, सर हुंदे कोला अस जानगे। सर, किस तरह दे व्यवस्था जेह्ड़ी ऐ शरधालुएं ताईं कीती गेई और किन्ने बहुत बड्डे मेले जेह्ड़े होने जा करदे जिले दे बिच, बाबा चमलियाल दा ते बाबा सिद्ध गौरिया दा? देखिए, डिस्ट्रिक्ट सांबा में अभी अगले आने वाले कुछ हफ्तों में दो बड़े बड़े मेले आने वाले हैं। बाबा चमलियाल का एक ऐतिहासिक जो तीर्थ है, वहाँ पे 22 जून को मेला आने वाला है और इसी तरीके से सिद्ध गौरिया का जो मंदिर है स्वांखा में, वहाँ पे भी नेक्स्ट मंथ 2 जुलाई को मेला स्टार्ट होने वाला है। दोनों मेलों में लाख 1.5 लाख श्रद्धालुओं के आने की आशंका है। बाबा चमलियाल का मेला एक दिन का मेला है और बाबा सिद्ध गौरिया का मेला 3-4 दिन लगातार चलता है। इसके लिए जो मेन हमने इस बार की स्ट्रेटजी रखी है और जो तैयारियां की हैं कि दोनों मेला स्थल पे बिजली, पानी की कोई कमी, कोई इशू ना हो। साफ़ सफाई का पूरा ध्यान रखा जाए ताकि मेले के बाद जो लिटरिंग होती है और गंदगी होती है, उसको हम पहले से ही उस पर ध्यान दें। दोनों जगह पे मेला अथॉरिटीज़ और जो टेम्पल ट्रस्ट्स हैं, दोनों ट्रस्ट्स के साथ हमने दो-दो, तीन-तीन दफ़ा मीटिंग्स की हैं। कल भी मैं बाबा चमलियाल में गया था और वहाँ पे तीन चार निर्देश जो मेन प्रशासन की तरफ से इम्पॉर्टेंट हैं। पहला है ट्रैफिक मैनेजमेंट। बहुत सारे रास्ते रहते हैं जिनके थ्रू बाबा चमलियाल पे एक्सेस होता है, लेकिन इस बार की ये प्रयास है कि, और पहले भी होता रहा है कि एक्सेस को रिस्ट्रिक्ट किया जाता है ताकि ट्रैफिक स्मूथली फ्लो हो। प्रॉपर पार्किंग के लिए जगहें निर्धारित की गई हैं, चिन्हांकित की गई हैं। इस बार के ये निर्देश हैं कि वो पब्लिक जो है वो उसमें डिस्प्ले हो, नोटिस बोर्ड हो टाइप का, ताकि वो लोगों को मालूम पड़े कि कहाँ पे हमें पार्किंग करनी है और कहाँ नहीं करनी है। इसके अलावा जो एक शिकायत पहले से मिलती आ रही थी कि बहुत सारे लोग अपनी जो रेहड़ियाँ लगाते हैं, मतलब दुकान बेचने वाले, और रोड के अंदर आ जाते हैं, तो इस दफ़ा हमने पहले ही मीटिंग्स में तहसीलदार, एसडीएम सभी को निर्देश दिए हैं कि भाई रोड को छोड़ के, उसके 15-15 फीट छोड़ के उसके पीछे ही दुकानें लगें। और कल भी मैंने चेक किया था, चूना मार्किंग हो गई है, उसके पीछे ही दुकानें लग रही हैं, जिससे कि ओवर क्राउडिंग जैसी स्थिति ना होगी और यात्रियों को चलने फिरने में कोई मुश्किलात नहीं होगी। इसके अलावा जो मेन हमारा जो रहता है, जिसके लिए प्रशासन का मेन काम रहता है, वो ये है कि टू इंश्योर करना कि कहीं कोई भी समस्या श्रद्धालुओं को फेस ना करनी पड़े। जितना लोग आए हैं, दूर दराज से लोग आते हैं, उनको बेस्ट सर्विसेज मिल पाएँ। टेम्पल अथॉरिटीज़ से, दोनों से एक कोऑर्डिनेशन करके ये डिसाइड हुआ है कि जितने भी वॉलंटियर्स हैं, सभी वॉलंटियर्स जो भी दोनों मेला स्थल हैं, वहाँ पे वॉलंटियर्स का एक बहुत इम्पॉर्टेंट रोल रहेगा। हमारे भी वॉलंटियर्स रहते हैं, उनको भी हम लोग रोप इन करेंगे, ताकि साफ़ सफाई को लेके खास निर्देश दिए गए हैं कि जितने भी लोग दुकान पे लगाएंगे और मेला में लगाएंगे, वो लिटरिंग ना करें, गंदगी ना करें। तो आपकी तरफ से भी मेरा लोगों को यही, जो लोग श्रद्धालु वहाँ विज़िट करेंगे, कि पहले ही चेक कर लें कि किस रूट से जाना है और रूट्स को थोड़ा सा देख के गाड़ियों को पार्क करके और उसके अलावा पूरा मेले का आनंद लें। मेले की साफ़ सफाई का खास ख्याल रखें, उस एरिया की साफ़ सफाई का खास ख्याल रखें, ताकि हम इस मेले को, एक ऐतिहासिक मेला जो है, इसको अच्छी तरह से सेलिब्रेट कर पाएँ। सर, सड़कें दी अगर गल्ल करचै ते क्या उं'दी बी मरम्मत कीती जा करदी ताकि व्यवस्था जेह्ड़ी पूरी कीती जा? बिल्कुल, सड़कों की भी मरम्मत की गई है और चल रही है। लगभग 10 दिन पहले भी एक्सईएन पीडब्ल्यूडी और एसडीएम विजयपुर को निर्देश दिए गए थे कि वो जाके एक बार असेस कर लें और पॉट होल्स को रिपेयर किया जा रहा है। अभी भी सिद्ध गोरिया के पीछे कल भी हमने देखा एक पॉट होल है जो काफ़ी बड़ा बना हुआ है, लेकिन उसका भी रिपेयर काफ़ी जल्दी हो जाएगा, विदिन अ वीक उसको भी रिपेयर कर दिया जाएगा। इसके अलावा कुछ रोड्स हैं, एक दो पेंडिंग रोड्स हैं जिसमें कुछ इश्यूज़ की वजह से वो काफ़ी समय से, 5 साल से काम नहीं चल रहा था, उसमें भी हम लोगों ने मीटिंग्स वगैरह करके नोटिस वगैरह इशू किए हैं ताकि उनका काम भी जल्द से जल्द शुरू हो सके। इसके अलावा मेला स्थल को लेके हमने पूरी रोड्स चेक की हैं, जिसमें भी मेंटेनेंस वर्क्स थे, सब में मेंटेनेंस वर्क्स कंप्लीट हो चुके हैं। बिटुमेन की लेयर अभी फ्रेश बिछी हुई है। कहीं पे भी ऐसी कोई स्थिति नहीं है कि रोड में कहीं कोई दिक्कत आने के चांसेस रहेंगे। दोनों मेलों के लिए प्रशासन पूरी तरह से तैयार है? पूरी तरह से प्रतिबद्ध है। शुक्रिया सर। बिल्कुल, साढ़े कन्नै बने दे हे डिप्टी कमिशनर सांबा अभिषेक शर्मा होर। प्रशासन दा अहम रोल जेह्ड़ा ऐ ओह् रौंह्दा ऐ, खासकर इ'नें दौनें मेलें दी अगर अस गल्ल करचै, चाहे ओह् बाबा चंबलेआल मेला ऐ, चाहे ओह् बाबा सिद्ध गौरिया दा मेला। और बाबा सिद्ध गौरिया दा मेला लगातार इक हफ्ता चलने आह्ला मेला ऐ और 2 जुलाई गी शुरू होने जा करदा और 3 जुलाई गी बड़ा बड्डा दंगल ऐ और इक हफ्ते दा मेला एह् गलाया जंदा और लक्खें दी तादाद बिच दुनिया जेह्ड़ी ऐ, शरधालु जेह्ड़े न ओह् इत्थै पुजदे न। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते इक दिन दा मेला जेह्ड़ा 22 तरीक लग्गने जा करदा इंटरनेशनल बार्डर दे उप्पर बाबा चंबलेआल दा, उसी लेइयै बी प्रशासन दी तरफ दा इ'यै गलाया जंदा कि त्यारियां पूरी न और प्रशासन पूरी तरह दौनें मेले गी लेइयै त्यार ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। कठुआ में पानी की पाइपलाइन से